विद्याम ओं नमः सरस्वत्यै नमो नमः ईतत्पद्मं मनार्थदं नमः सरस्वत्यै नमो नमः ईदमात्मनदं नमः सरस्वत्यै नमो नमः ईदं खण्डपल्पलादिने विद्यां नमः सरस्वत्यै नमो नमः ओं नमः सरस्वती महाभागे कमलालोचने विश्वरूपे विशालाक्षी विद्यां देहि नमस्ते एतत्पुष्पं नमो विद्यां विद्यानि विद्यां देवी ओं नमः सरस्वत्यै नमो नमः ईदमात्मनदं नमः सरस्वत्यै नमो नमः ओं प्रियतां पुण्डरीकाक्षं श्रीविष्णु प्रातं तत् विष्णु परमं पदं सदा पश्यन्ति शूराय दिवीव चक्षुरादमिते गन्धपुष्पे नमो शिवाय नमो नमः ओं नमो त्रैलोक्यपूजितशिवान् सदा विजयवर्धन शान्ति गुरुगदापाणे नारायण नमस्ते ओं नमो ब्रह्मण्डदेवाय ब्रह्मणहिताय च जगद्धिताय कृष्णाय गोविन्दाय नमो नमः पापं पापकर्मां पापत्मा पापसम्भव राहिमं पुण्डरीकाक्षं सर्वपापहर हरि ओं श्रीहरि ओं श्रीहरि ओं श्रीहरि ओं विष्णुविश्राम दत्तम महाशिष्णवके षष्ठां दीदो वार्षवगोत्र शुभ देव धर्मण যে হাতে করে দিবেন তার নাম দিব্যাংশী জমাদার গোত্র কাশ্যপগোত্র সপরিবার সহিত দেবতা কাশ্যপগোত্র সপরিবার সহিত দেবতা পূজা পূর্বক মা সরস্বতী দেবী হম পূজা করিষ্যামি ওং বিষ্ণু বিশ্রাম দশম মহাশীষ পূর্বক এবং ষষ্ঠাং তীর্থ বাস্যগোত্র শুভদেব শর্মণ এক এক করে সবাই সবার নিজের নাম গোত্র বলো হ্যাঁ ওটা হচ্ছে এবার সবাই সবারটা নিজের নিজের মনে মনে বলতে থাকো সবার